बाद वे जाय। वे जाय, वे जाय। कारण छोड़ दो दारूरी भटीन, भटीन। चू के दिखाओ मारी बाटीन रे बाटीन। बाया समाधान, बाया समाधान के गोर माटीन। बाप दादा लीधे कटे दिखेदारी रे, कटे दिखेदारी। ए बोल भाई बोल। छोरा वेच नाको दारूम सारी, ओ बाटलीम सारी। वा, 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 बोला। कना काढो छो आपणी टटीन, टटीन। चू के दिखाओ मारी बाटीन रे बाटीन। वाह। बाया समाधान, बाया समाधान के गोर माटीन। बाप दादा लीधे कटे दिखेदारी, कटे दिखेदारी। ए हा, बोल, बोल। छोरा वेच नाको बाटलीम सारी, ओ दारूम सारी। अरे, अरे, भाई। कना काढो छो घरेरी टटीन, टटीन। दारूरी भटीन रे भटीन। चू के दिखाओ मारी बाटीन रे बाटीन। वाह। बाया समाधान, बाया समाधान के गोर माटीन। हो। हा। जर दारू गांजाम जर आपले व्यसनेम जर असो बंगला हो कोनी बस। वेनी, वेनी। हे काय? वेनी। संसार असावा नीटनाटका, वा। कोठे नसावा फाटका। वा, वा, वा। घर चाहे अन्न, कोनी काई? हाव नी। पेटेन बाटी। घर रियेन, हा। चायच। हो। घर चायच रियेन, असो चायच रियेन चाय। हाव नी। कपडा आणि रोटी आणि मखान। जरूर। बरोबर छ? हो। बाटी पेटेन चाय, हाव, कपडा ढिलेन चाय आणि घर रियेन चाय। वा, वा, वा। मनक्यार तीन अरमान छ, कपडा, रोटी और मखान। चायच। हो, पण नीटनाटका, कोठे नसावा फाटका। हाव नी। काई केर टटी निकळे कोनी वार। निकळे, निकळे। हाऊस घर, हाऊस टटी, हाऊस तांडो। कोनी काई? हाऊस दांडो। हाऊस कराटेर दांडो। बदल पडी चाय, बदल, परिवर्तन घडी चाय। वा। भाई, आपणो भारत भी बदनाको परलेन रिसाय, कसे रिसाय चाय? की म करा बांधी हुआ। हाव। नाहीतर ये पर रिस कर्यो होता। काही काही घरे शेजारी सोसायटीस। एक हमार तांडेम शेजारी घर बंदगो तीन मजली आणि एक बैर पेटेम दुखे लागो। ये दवाखानेम जो, वो दवाखानेम जो, दवाखाने काई ज वेनी महाराज। हाव नी। डॉक्टर हारगे। हा। जाणे बी हारगे। हा। पण पेटेम दुखेर काई बंद वेनी। जना हमारे काई नाम नवा? राजू भिया सरीक विचारो बाई, तार पेटेम तरी कतनाक दनी दुखरोस। हा। जाण्या हरगे, दवाखानो हरगो, डॉक्टर हरगो, काई तरी इलाज वेनी। हा। राजू भिया वन पूछो, बाई तार दुखरोस तरी कनाती? वा। काई छे कलागो, भारत भिया काई घर बांध नाकोच। जनातीच पेटेम उकळरोच कलागो। वो पर रिस करो बात। हाव नी। हो। रिस असाई चाय की म करा बांधी हूँ। वा। जिद्दी चाय, जिद्दी। निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ। निश्चय चाय, निश्चय। हाव नी। बदलच पण बदलायवाळो चावच। जरूर। बदलच। हाव नी। बदलायवाळो चावच। हा। जीवनेर माई बदल पडस माय बाप। कारण छोड़ दो दारूरी भटीन, भटीन। चू के दिखाओ मारी बाटीन रे बाटीन। बाया समाधान, बाया समाधान के गोर माटीन। ए, हाता जोडन केरो समाधान, केरो समाधान। बोल, बोल। मान जाव तम भाईर भेद, भाई भेद। वा, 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 बोला। ए, काढो घरेरी टटीन। रे टटीन। वा। चू के दिखाओ मारी बाटीन रे बाटीन। समाधान केगो गोर संत जत आवच, लागुनिया पाया विनवितो तुम्हा. वा, वा, वा। करटाळी बोला मुखी नाम. संत पगू पडच, लागुनिया पाया विनवितो तुम्हा, करटाळी बोला मुखी नाम. वा। हो, विनवती करच वो। हाव नी। की पगू पडन कच, तम काई करो, भगवानेर नाम लो। हा। हा। कारण साधू संत आपणेन जत आवच, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. वा, वा, वा। ऐसे कळवळ्याची जाती, करी लाभा विन प्रती. कोनी काई? भगवानेरो भजन करा। हाव नी। अन जीवन सुरक्षित जगा। हा। कारण अब 12 वाजता आवे कोनी काई? हा। हा, दी तीन गवळण बोलू छु। कार्यक्रम थांब। नितीन। आमेल, हा। तो अशा पद्धती मेरे सज्जनो, हा, भगवान परमात्मार जतरा तमेन याडी बापेर सेवा करो, देशेर सेवा करो, संतेर सेवा करो। हा। एक घरे मा असो मंगल असे वातावरण रकाडो। हाव नी। कोनी काई? चंद्रशेखर मेघाचे माहेर वाटे तैसा भार आनंदाचा. आनंद घरेम रेणो, कोनी काई? हा। अन सेती मिठो दाक रेणो, हाई तमार मोट कमाई छ। वा। हो। करताणी एक दी तीन गवळण बोला। हरी गुण गावत नाचू सजन हो। हा, हा, बोल, बोल। हरी गुण गावत नाचू मा। ए बाबा। हरी गुण गावत नाचू सजन हो। हरी गुण गावत नाचू रा। वा। हरी गुण गावत नाचू सजन रे। ए हरी गुण गावत नाचू रा। हरी गुण गावत नाचू सजन हो। हरी गुण गावत नाचू रा। वा वा। ए हरी गुण गावत नाचू सजन रे। वा वा। ए हरी गुण गावत नाचू रा। आपणे मंदिर में बैठ केरा। ए बोल भाई बोल। गीता भागवत वाचू सजन हो। गावत नाचू रा। अरे जोडी। हरी गुण गावत नाचू सजन रे। वा। ए हरी गुण गावत नाचू रा। आपणे मंदिर में बैठ करा। ए बोल भाई। गीता भागवत वाचू सजन हो। हरी गुण गावत नाचू रा। ए हरी गुण गावत नाचू सजन रे। ए हरी गुण गावत नाचू रा। ध्यान ध्यान की गठडी बांध करा। ए वा भाई वा। संत संगत में लागू सजन हो। गावत नाचू रा। वा। हरी गुण गावत नाचू सजन रे। वा वा। ए हरी गुण गावत नाचू रा। मीराबाई जो कोण भजनेर माई नाची, जनाबाई भजनेर माई नाची। हा वा। हा, हरिगुण गावत नाचू सजन हो, हरिगुण गावत नाचूंगी। वा, वा, वा। अपने मंदिर में बैठ कर गीता भागवत। हा। वो संत मेळेर माई नाची, आबेर बाई कत नाचच? हा? हा? हमार समोर तो हनो आगाऊच काम झाल रश। निस्ता माटी माटी एकडी जण बाई नाचरीच। हा वा। कलीर वळ आई कुकरिया, बाई नाचे लागी रे डीजे परिया। वा, वा, वा। गाले पर पावडर, होठे पर लाली। हा। आब छेनी येनी फनी लटा छोडी छाडी। वा, वा, वा। छेनी पदर वोरे माते परिया। बाई नाचे लागी रे डीजे परिया। सकाळी मर्यादा छेना। छेनी, छेनी। बाई नाचणू तीजे प, होळीन, दवाळीन। हा वा। डपडाप नाचणू। पुरे डीजे पर नाचरी छ, पण काई विलाज छेनी, कोनी काई? छेनी। कलीरी वाळ छ। हा, समयासे सादर व्हावे, जसो समय छ वसो रेवणो पडो छ। हा। पण आंगेर काळेर माई जनाबाई संत मेळेर माई नाची, मीराबाई संत मेळेर नाची। नाची, नाची। हो। ज्ञान ध्यान की गठडी बांध कर। ए बोल भाई बोल। संत संगत में लागू सजन हो। संत संगत में लागू सजन रे। वा वा। हरी गुण गावत ना चोर। मीरा कहे प्रभु गिरधर नागर। ए बाबा। सदा रस म चाखू सजन हो। हरी गुण गावत नाचू। सजन रे। हरी गुण गावत नाचो। मीरा कहे प्रभु गिरधर नागर। ए वा भाई वा। सदा प्रेम रस चाखू सजन हो। गुण गावत नाचो। हरी गुण गावत नाचू। सजन रे। वा। ए हरी गुण गावत नाचो। हो, मीराबाई कच, मीरा कहे प्रभु गिरधर नागर, सदा रस मैं चाखूंगी, नाम रूपी रस म चाखू छू के लाग। हावा। सदा, हो, हरि गुण गावत नाचूंगी, ज्ञान ध्यान की गठड़ी बांध कर, हा। संत संगत लागूंगी। वा, वा, वा। मैं हरि गुण गावत नाचूंगी। नाचूंगी। कोनी काई? हा, पण वनूर नाम छ मेरे सज्जनो। अच्छा, अच्छा। मरण माझे मरून गेले, मजला केले, हा। अंबर। आपणो नाम कती छेनी, आपणो फाशी लेन मरगी, इंट्रील पिलेन मरगी। हा वा। हनु नाम छ। नाम करे हनु तो भगवान परमात्मा सोबत जुड जायचं आहे। जरूर। हो। भगवाने सोबत जुड जायचं आहे। भगवानेर नामेर उपर सिक्को लाग जायचं आहे। नामधारकाचा ठसा। खरी की? हाव नी। खरं साधू संत के लाग, ओ मीराबाई जनाबाईर नाम छ। अच्छा, अच्छा। आपण बी कतरी छ, आहे नी? हाव नी। हो। मरण कसं नी? तुका म्हणे एक मरणेची सरे, उत्तमची उरी कीर्ती मागे। कीर्ती मागे। हा। ओ ठेवा मेलगे आज वंदूर नामेर आपण जे जे कराछा। हाव नी। आणि आपण गल्ली मरगे तर 13 दन बी ध्यान करानी। करेनी, करेनी। बरोबर छ? हा। कारण राधा धुंडारी ओर श्यामेन कत मुरली वजारो वने। वा वा। कत मुरली वजारो वने। ए राधा धुंडारी ओर श्यामेन, कत मुरली वजारो वने। वा वा। कत मुरली वजायो वने। राधा रे श्यामेन गोकुळे मा दीठो। राधा रे श्यामेन गोकुळे मा दीठो। राधा रे श्यामेन गोकुळे मा दीठो। दही दूध खारो चोरन। मुरली वजायो वने। वा। मुरली वजायो वने। राधा रे श्यामेन यमुना मा दीठो। राधा रे श्यामेन यमुना मा दीठो। राधा रे श्यामेन यमुना मा दीठो। कपडा ले जारो सारी चोरन। मुरली वजायो वने। वा। कत मुरली वजायो वने। राधा रे श्यामेन वृंदावन दीठो। राधा रे श्यामेन वृंदावन दीठो। राधा रे श्यामेन वृंदावन दीठो। गवळेन जारो भारी नामे मा। मुरली वजायो वने। वा। कत मुरली वजायो। एक भगवान परमात्मा ओ वृंदावनेर माई, वो गोकुळेर माई खेळ खेळ रमच। आनंद ब्रह्मांड वदरी, बालक हा आनंदा घरी। हा। नवल केवडे केवडे, न कळे कान्होबाचे कोडे। वा, वा, वा। पृथ्वी जेन तृप्त केली, यशोदा त्यासी भोजन घाली। वा। विश्वव्यापक कमलापती, त्यासे गवळण कडे घेती। तुका म्हणे नटधारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी। असो भगवान परमात्मा ओर कोडो केनी कळो कोनी, वतरातीच कोनी। हा? हा। कारण भगवान परमात्मा असो वृंदावनेर माई खेळ खेळ रमो। वो गवळणेन छायो, गवळणे लुप्त वेगी। वेगी। घरेर वाट भुला जाव। कोनी काई काम धंदो सुचेनी, मुरली बजाव भगवान परमात्मा। हा। कारण, हा, खुशाल, गवळण छ। वा, वा, वा। ओ भगवान परमात्मार माया कळेनी, ओ गवळणेन असो खेळ जत जारीच कामेन वत भुला जाव। हरिने माझे हरिले चित्त, भारवित विसरले, आता कैसे जाऊ घरा, नोव्हेंबर लौकिक। वा, वा, वा। कोनी काई? हो। कारण हो। गवळण छ। हा। आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान। आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान। आला ग मागच्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान। वा, वा। चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान। आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान। आला ग नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान। गोकुळचे गवळण बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग। बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग। गोकुळचे गवळण बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग। बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग। आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान। बाजारची मला झाली घाई, काम धंदा सुचत नाही। घाई घाई, काम धंदा सुचत नाही। बाजारची जाण्याची झाली घाई, काम धंदा सुचत नाही। झाली घाई, काम धंदा सुचत नाही। आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान। आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान। चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान। एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा। गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा। एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा। जनार्दनी गवळण राधा, कृष्णा लागली कृष्णाच्या नादा। आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान। आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान। असो भगवान परमात्मा। हा। वतरातीच कोनी। हाव। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग। हो, हो, हो। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। वा, वा, वा। कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग। पहिल्या दिवशी नेत्रेम दूध कृष्ण देवानी केले व धुंद। कृष्ण देवाने केला या धुंद, कृष्ण देवाने केला या धुंद। पहिल्या दिवशी नेत्रेम दूध कृष्ण देवानी केले हो धुंद। कृष्ण देवाने केला या धुंद, कृष्ण देवाने केला या धुंद। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। देवाने हळूच मारलाय खडा ग। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। दुसऱ्या दिवशी नेत्रेम ताक कृष्ण देवानी मारिला हाक। कृष्ण देवाने मारिला हाक, कृष्ण देवाने मारिला हाक। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। तिसऱ्या दिवशी नेत्रेम लोणी कृष्ण देवानी ओढिले वेणी। कृष्ण देवाने ओढिले वेणी, कृष्ण देवाने ओढिले वेणी। तिसऱ्या दिवशी नेत्रेम लोणी कृष्ण देवानी ओढिले वेणी। कृष्ण देवाने ओढिले वेणी, कृष्ण देवाने ओढिले वेणी। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। चौथ्या दिवशी नेत्रेम तूप कृष्ण देवानी दाविला रूप। कृष्ण देवाने दाविले रूप, कृष्ण देवाने दाविले रूप। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। एका जनार्दनी कृष्ण आहे आनंद कंद। कृष्ण आहे आनंद कंद। कृष्ण आहे आनंद कंद, कृष्ण आहे आनंद कंद। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग। कृष्ण देवाने हळूच मारलाय खडा ग। हो, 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 हो। अशे पद्धतीती भगवान परमात्मा वृंदावनेर माई खेळ खेळ किदो। हा। सेवाभाई ऊच किदो, कृष्णा ऊच किदो। कृष्णा सेवाभाई एक छ, नामेम फरक छ। असो भगवान परमात्मा आनंद लिदो, जो आपण बी आनंद लागो। ईज गोकुळ छ, जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा। कोनी काई, हाईज गोकुळ छ, हाईज समय छ, हाईज वेळ छ, हाई आनंद छ। करतानी भगवाने कांती एक काई मांगेर छ आपणेन, ए प्रभु, तार विसर न पडणो करतानी ओ भगवानेन थोडासेक मांगा, हा। आणि आपणो कार्यक्रम संपावा। हो। हा। कारण घडी घडी गुरुदेव आस जलमो जलमी। ए जलमो जलमी रे। जलमो जलमी। ए जलमो जलमी रे। ए पंढरीरो वारकरी। बोल, बोल। वारी मत चुका देव मारी रे। ए पंढरीरो वारकरी। वाह भाई। वारी मत चुका देव मारी रे। जलमो जलमी। ए संत संग सर्व काळ। अखंड प्रेमेरो कलोळ। जलमो जलमी। संत संग सर्व काळ। अखंड प्रेमेरो कलोळ। जलमो जलमी। चंद्रभागा मा करूया ध्यान। मारो तुका मांगरो दान। जलमो जलमी। चंद्रभागा मा करूया ध्यान। मारो तुका मांगरो दान। जलमो जलमी। चंद्रभागा मा करूया ध्यान। मारो तुका मांगरो दान। जलमो जलमी। असो दान मांगा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। वा, वा, वा। ए प्रभु, तार विसर मन मत पडे दान। जर विसर जर पडगो तो विये काई? विसरले जया, विसरले जया झाली थोर हानी, पचतील खानी 84चा। वा। कोनी भगवानेर जर विसर पडगो तो 84 लक्ष योनीर गोता आपण फोडणू लागी भ्याव। हाव नी। संसारमेती परमार्थ करो तातडीने। संत समागमी धरावा आवडी न करावा तातडी। हा। भगवान कधी काई मांगेर छेनी, कोटी रुपयारो सरी देना कोस। हाव नी। एकच मांगो, हेची दान देगा। हा। देवा, तुझा विसर न व्हावा। वा भाई वा। गुण गाहीन आवडे हेची माझी सर्व जोडी। न लगे मुक्ती धन संपदा। संत संग देई सदा। हाव नी। कोनी के, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी। प्रभु हमेन सुखे देरे द। हा। तारो हमने विसर मत पडे द, अन वत्रातीच कोनी। हो। जन्मी जन्मी तुझा दास, हेची व्हावी माझी आस, जन्मो जन्मी तुझा दास। पंढरीचा वारकरी, वारी चुको न दे हरी, संत संग सर्व काळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ। वा भाई वा। चंद्रभागे स्नान, तुका मागे हेची दान। हाई दान मांगा। कोनी काई? मागणे देख तुझे प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा। वा भाई वा। काई मांगे ते प्रभु, तार विसर न पडी चाये हमेन। कोनी काई? खरोखर, अबे लोक तम कार्यक्रम सांभळे, मार बोबडी वाणी मेती मनई काई यात्रा जमेनी। तम उभो कर दो चोकर म बोलू छेनी गे। हा। हा, म काई महाराज छेनी। एक तमार सरीको सामान्य मनक्या छो। हा। पण ए बोबडी माईती भगवंत बोलावच, माझ्या बळे मी नाही बोलत सखा, भगवंत वाचा त्याची। कोनी काई? हो, बोलायवाळो चलायवाळो अलग छ प्रभु, तार हातेर सारी खेळ छ। म्या बोलविला वेदू बोले कच, म्या चालविला सूर्य चालू। चालू। उस सूर्या ओर सताती चालच, वेद ओर सताती बोलच। अनु बोलायवाळा भगवान परमात्मा। मनक्या थोडा वेते पण सज्जन छो माय बाप। भजनेम शांत रीते सांभळे बदल पुन्हा पुन्हा हमारे भारत भियान संत सेवालाल महाराज ओर आशीर्वाद तमार पुटेला रेणो। ये घरे में सुख शांति नांदणो, मार माता भेनेर कुकु बळकट रेणो, से समाधान रेणो, धनेर संपत्ति व, संतति व, सारी वाते घरेर में भरभराट। कोनी काई?